নমস্কার, এনি 24 নিউজ চ্যানেলের পক্ষ থেকে প্রত্যেক দর্শক শ্রোতাদের জানাচ্ছি আন্তরিক অভিনন্দন ও স্বাগতম। আমি স্বর্ণালী মিশ্র। গত 27 জুন 2024 গুয়াহাটির বালিকা বিকাশ ট্রাস্ট ইউথ অ্যাগেইনস্ট সোশ্যাল ইভিলস ইয়াসি শিলচর দ্বারা সমর্থিত হাইলাকান্দি জেলার গাগলাছেড়া চা বাগানে মানব পাচার বিরোধী একটি সচেতনতা কর্মসূচির আয়োজন করেছে। মূলত চা বাগানের নারী, মেয়ে ও শিশুদের সচেতন করার জন্যই এর আয়োজন করা হয়। অনুষ্ঠানের প্রধান বক্তা ছিলেন অ্যাডভোকেট শর্মিলা চক্রবর্তী। তিনি মানব পাচারের জন্য দায়ী প্রধান সমস্যাগুলির বিশদ বিবরণ দিয়েছেন এবং দর্শকদের কাছে পুরো ডেটা স্থাপন করেছেন। ইয়াসির কেন্দ্রীয় সভাপতি সঞ্জীব রায়ও মানব পাচার নামক এই ধরনের দুষ্টতার প্রাথমিক পর্যায়ে দায়ী এবং প্রকৃত শিকড় স্থাপন করেছেন। বালিকা বিকাশ ট্রাস্টের কোষাধ্যক্ষ সিদ্ধার্থ ভট্টাচার্য অনুষ্ঠানের সূচনা করেন এবং তার মূল্যবান বক্তব্যের মাধ্যমে অনুষ্ঠানটি শেষ করেন। তিনি বলেন যে তার সংগঠন অসম জুড়ে কাজ করছে সমাজ থেকে এ ধরনের মন্দকে মুছে ফেলার জন্য। উপস্থিত ছিলেন বিশিষ্ট সমাজসেবক ঈশ্বরচন্দ্র পান্ডে, রামশরণ রবিদাস প্রমুখ। ইয়াসির পক্ষে ইন্দ্রজিৎ রায়, দেবরাম তাতোয়া, বিবেকানন্দ রায়, সন্তোষ পান্ডে এবং প্রোগ্রাম ইনচার্জ রাজকুমার রবিদাস উপস্থিত ছিলেন। পুরো অনুষ্ঠানটির স্পন্সর ছিল ব্রহ্মপুত্র ক্রেকার্স অ্যান্ড পলিমার লিমিটেড। আগামী 28/6/2024 তারিখে এমন আরেক যৌথ আয়োজন হবে চেঙ্কুরি চা বাগানে। আপনারা দেখছেন এনি 24 চ্যানেল। এই ধরনের নিউজ দেখার জন্য আমাদের চ্যানেলটি সাবস্ক্রাইব করুন ও সঙ্গে থাকুন। पहले भी सरकारें बच्चियों के लिए साइकिल, किताबें सब फ्री में दिया करती थी। आज भी सरकारें दे रही है। सरकार जानती है कि बेटी अगर शिक्षित होती है, बेटी अगर गुणी ज्ञानी होगी तो घर शांत होगा, घर में तरक्की होगी। बेटी अगर ज्ञानी गुणी होगी समाज में तरक्की होगी, और बेटी अगर ज्ञानी गुणी होगी तो देश में तरक्की होगी। एक दिन अचानक से हमको उठाकर नहीं लेके जाते। मैं आपको एक घटना बताती हूँ। हमारे एक कमेटी है DLCC IW बोल के, जहाँ पे एक लड़की आई, हमको बोल रहे, हम बस सुने उसके कहानी, उसके बाद हम 10-15 मिनट कुछ बोल नहीं पाए। वो लड़की हमारे सिलचर की है, मैं नाम नहीं बताऊंगी, बट बहुत न्यूज़ में आया था। उसके बाद घर रहोगे, उसकी अपनी बुआ है, वो तुम्हारे दीदी के घर रहोगे, अच्छे से वहाँ पे काम धाम भी सीख लोगे और थोड़ी दीदी की हेल्प भी कर दोगे, मदद भी कर दोगे। लड़की गरीब थी, पापा था नहीं उसका, मम्मी थी वो भी बीमार। उसने सोचा चलो मैं कुछ करूँ, मेरा काम हो जाएगा। वहाँ पर गई, जब गई उधर 2-3 दिन तो अपनी बहन के घर रुकी। उसके बाद वो ऐसी जगह गई कि उसको विश्वास नहीं हुआ कि वो कहाँ पे है, क्या करे। उसको यौन शोषण के लिए गंदी जगह भेज दिया। वहाँ से वो निकल आई, एक बार कोशिश करके वो वहाँ से उसको फिर से चाचा ने फिर से उसको भेज दिया। तो कौन थी? आप भरोसे पे बात आती है, अब लोग किस पे भरोसा करें? ऊपर से आप लोग जो पूरा दिन काम करते, पेट मारा जाएगा। तो ऐसी हालत कि कौन हमारे बच्चों को यहाँ पे प्रचार करेगा, वहाँ पे प्रचार करेगा, या हमको प्रचार करेगा। लेकिन हम क्या कर सकते हैं? सतर्क रह सकते हैं। सतर्क कैसे रह सकते हैं? जब हम पढ़ाई लिखाई करेंगे, क्योंकि हम लोग भी, जो भी इतने लोग हैं, कितना दिन आपके पास आएंगे? ज्यादा दिन हम आप लोगों के पास आ नहीं पाएंगे, है ना? तो सुनेंगे, जाकर आपके पड़ोसी को बताएंगे, तो उसमें भी जागरूकता होगी। तो इसीलिए हम लोग आज आप लोगों के पास आए, ये बताने के लिए कि ये चीज होती क्या है, कैसे होती है, हम इसको कैसे बंद कर सकते हैं। हमको पता चल गया कि क्यों होता है, गरीबी उसका सबसे बड़ा कारण है ना?